दादी, बहुत सारे कमेंट्स आवेंगे, बालक चालने कोनी, बोलने कोनी, खावे कोनी, छोटा बालक, तो के करना चाहिए? बेटा, उन परिवार की जरूरत सै। अच्छा। उन बालकां ने। एक बालक ने 3-4 महीना का हो जाए है ना, हाँ। जिद उसने न्यू खिलावणा आप ही, हाँ। तो उसने बोल लांगे, तो वो बोलना पिछाणेगा। हाँ। फिर दूसरा 5-6 महीना का हो जाएगा, जिद उसने थोड़ा थोड़ा अपना सेती दही लगा दी मुंह के, छोटा सा तूक चूर कै नर मुंह में दे दिया, दाल का पानी दे दिया, तो उसने चरचरे का स्वाद आ जा, आपकी माँ का दूध ते न्यारा स्वाद आ जा, जिद वो खाण लगे। हाँ। फिर वो बालक तले तारा, हाँ, माटी का लग गया। हाँ। तो उस माटी की देसी नुस्खे घणे सै। हाँ, दादी ने बता भी रखे हैं। बता भी रखे हैं, सरसम का तेल भी सै। हाँ। तड़के थोड़ा, हाँ, एक फोवा सरसम का तेल चुसा दे तो भी माटी नहीं खा। अच्छा। दूसरी बात, बालक के कईयां के हो जाए है, पाई कोन चाले। हाँ। पाई वे न्यू कोन चाले, उनने चुच्ची दही और खाट में पालना करें। हाँ। कई न्यू सै ड्यूटी आली सै। हाँ। वह काम आली छोड़ दी है, अगले भाई मेरा बालक भी तू ही राखिए। हाँ। तो वह माँ आले, दादा दादी आले लाड नहीं कर सके। हाँ, वो ध्यान कोन रखे। वो ध्यान कोन रखे उसने। असल में तो अफीम अफीम और की मड़ंग बड़ंग दे की पालण में सुआ देंगे। हाँ। और नहीं तो धमका देंगे। हाँ, वो तो बालक कमजोर हो जाएगा। वो बालक और कमजोर हो जाएगा। बालक ने भी चाहिए प्यार पूरा। पूरा प्यार मिलेगा तो वो बोलेगा, वो खावेगा। और जिसके कमी हो जा पायां पुयां भाई, माड़े बहुत पतलापन भी पड़ जा है, कईयां का चाल्या ना जा। हाँ। तो उसकी खवात करनी पड़े भाई, मालिश की भी, सेका ताड़ी की भी, तो वो बालक पाई चाल पड़े। ठीक दादी, और कई बालक इस तरह लेट बोले हैं, इसके खातर? ये लेट बोलना है, एक भी तांदवा हो सै जीभ के तले। हाँ। कईयां का दो हो जाए। अच्छा। तो वो डॉक्टर की सलाह लेके दिखाना चाहिए, वो कटवा लेना चाहिए। अच्छा। वो नहीं सै और फिर भी नहीं बोल रहा है, तो उसके बादाम का तेल की हाँ, जीभ के मालिश कर। अच्छा, जीभ के? हाँ, जीभ के। अच्छा। कईयां की जीभ हो है मोटी। हाँ। तो माँ बाप न्यू देखे यो भाई 12 महीने का हुआ, किम्मे भी नहीं बोल रहा है। हाँ। तो उसकी जीभ ने देख न्यू करे, ए, न्यू दाब दे। अच्छा। दिन में दो तीन बार न्यू करड़ी करड़ी माड़ी सी दाब दे तो वा पतलापन में आ जाए। अच्छा। क्यों बालक ने न्यू तो ज्ञान रंदा कोनी भाई, दंदा भी चला दाब ल्यूं। हाँ। तो माँ बाप उसके जीभ ने थोड़ी थोड़ी न्यू दाबेगा ना तो उसकी पतली पड़ जाए, उसका खून दौरा करण लग जाए, पलटण लग जाए। अच्छा। यो नुस्खा बहुत बढ़िया है, जीभ ने दाबना। और दूसरी बात दादी, वो ये समय आली बुलवाने की कोशिश ही कोनी करे। कोशिश कोनी करें। एक ऋषि मुनि ने टेस्ट लिया था इस बात का। हाँ। कदे बख्तां में। हाँ। एक बालक था, कोई जंगल में जाम्या, ओड़े राख्या। अच्छा। बोले, भाई, यो बालक हमने दे दे, हम इसने बहुत बढ़िया पढ़ा। में, हाँ। आश्रम में। तो वो बिचासण खातर वो एक कमरे में रोक दिया। अच्छा। उसने रोटी दी, दूध, चा पानी किमे दी ने तो न्यू पकड़ा दी, बोल की कोन दी उसने। गेट खोल और पकड़ा दी। गेट खोल और पकड़ाया, वो कुआड़ खुले ने। हाँ। जी कुआड़ वो चूं दे बोले। हाँ। तो उस बालक ने वा ए बोली सीख ली। बस वा आवाज। वा आवाज काढ़े और काढ़े कोनी, चूं। बस। अच्छा। हाँ, तो ये बात कदे की लिख राखी है, तो ये झूठी नहीं लिख राखी, बिचास बिचास लिखी सै ऋषियां ने। हाँ। तो वो आ बात सै जो बालक ने बुलाओगा, फिर खिलाउंदे खिलाउंदे 100 बार न्यू कहेंगे, तेरा दादा आ गया, तेरा ताऊ आ गया, बोल बेटा इसने, हाँ। या गां सै या भैंस सै, तो वो बालक बोलण की, समझण की कोशिश करे। हाँ, उसने बोलना ही नहीं, फोन में लागे रहे। ई बालक ने नहीं बोल रहे हैं। घरी किसे के दादा दादी का तो धोरे नहीं जाण दी। हाँ। अब तू तो कह रहा के शिक्षा दे देगा। और आप चुच्ची दई, दूध प्याया, उसने एक ओड़ ने सुवाया अर फोन में न्यू रहे सारा दिन, या ड्यूटी चली जाएंगे, बालक ने समय कोनी मिलता ही। तो यो मोटो कारण है दादी। यो मोटा कारण, सबसे मोटा कारण समय का है। पहली बालकां में बालक खेल्या करदे, को जाण दे बालक ने। और माटी में कोन खेलण दे, फिर माटी में कोनी खेलण दे, माटी में भरया आया तो उसके इतने थप्पड़ लगेंगे, दूसरे दिन वो डरदा नहीं जाएगा। हाँ। पहली बालक लोटी जाने टिब्बा में के, जोहड़ा में के, तो उनके देह भी ठीक रहंदी, वो बोलना भी सीखते, वो तिरना भी सीखते। इब तिरना ही नहीं आवा किसे ने। जै गोड्डे पानी में बड़ गया बालक तो डूबे जागा, तिरे नहीं गा। और पहली जामदे तिरना आंदा। ठीक। तो यो सब समय नहीं रहा किसे तो। समय की बर्बादी सै सब के। हाँ।